वेद ताम्बूलं समर्पयामि कुंभीफलं समर्पयामि दुर्वा दुर्गो या दुर्गा 11 ओम कांडात् कांडात् परोहन्ति परशुशास्त्रेण सतेन च दुर्वं समर्पयामि यज्ञो पवित्रं प्रजापतिवृन्दावनं समुपेतं यज्ञो पवित्रं परमस्तु तेज दुर्वं समर्पयामि दुर्वं वस्त्रं उपवस्त्रं समर्पयामि वस्त्रं उपवस्त्रं समर्पयामि यज्ञो पवित्रं परमं पवित्रं प्रजापते आयुषमं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञो पवित्रं परमस्तु तेज गंगणपते नमो नमः जय नवद्रोगले राजा दानवेंद्र महाबल यज्ञो पवित्रं